ஸ்ரீ குருபியோ நமக அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று துவாதசி வாக்கிய பஞ்சாங்க பிரகாரம் இன்று வைஷ்ணவ ஏகாதசி அடுத்த பங்குனி உத்தரம் வரவுள்ளது நாம் சர்வ மங்களமும் தரவல்ல ஸ்ரீரங்க கத்தியம் பாராயணம் செய்யலாம் அதிகமான தெய்வ திருமணங்கள் நிகழ்ந்த பெருமைக்குரியது பங்குனி மாதம் அதிலும் பங்குனி உத்தர நன்னாள் ராமர் சீதை கல்யாணம் ஸ்ரீ ஆண்டாள் ரங்கமன்னார் திருமணம் நடந்தது மற்றும் ஸ்ரீ மகாலட்சுமி தாயார் அவதாரம் நிகழ்ந்ததும் இந்த பங்குனி உத்திர நன்னாளில்தான் ராமானுஜரும் அவரது சீடர்களும் உத்திர பல்குனி எனும் பங்குனி உத்தரத்தில் ஸ்ரீரங்கத்தில் உள்ள அரங்கநாதர் கோவிலுக்கு வருகை தந்தனர் மகாலட்சுமி அவதாரம் நிகழ்ந்த தினமானதால் கோவிலின் பிரதான தெய்வம் லட்சுமியின் வடிவமான அரங்கநாயகி தாயாருக்கு விசேஷ பூஜைகள் நடந்தன ராமானுஜர் அன்றைய விழாக்களால் ஈர்க்கப்பட்டார் அப்போது இயற்றியதா இது என்பது சரியாக தெரியவில்லை ஸ்ரீரங்கம் கோவிலில் தெய்வீக தம்பதிகளான ஸ்ரீரங்கநாதர் மற்றும் அரங்கநாயகி தாயார் முன் ஸ்ரீ வைஷ்ணவத்தின் மகா ஆச்சாரியரான ஸ்ரீ ராமானுஜரால் ஏற்றப்பட்டது ஸ்ரீரங்க கத்தியம் இது துவய மந்திரத்தின் அர்த்தத்தை விரிவாக விவரிக்கும் புகழ்பெற்ற கத்திய வடிவில் உள்ள ஒரு பிரார்த்தனை இன்றைய துவாதசி தினத்தில் மற்றும் நாளை சுக்ரனுக்குரிய வெள்ளிக்கிழமையில் ரங்கநாதரை வணங்கி இதை சொல்வது நற்பலன்களை தரும் பங்குனி உத்தரத்தில் சொல்வது மிக மிக விசேஷமானது தினமுமே சொல்லலாம் அப்படி சொல்ல முடியாதோரும் குறிப்பிட்ட தினங்களில் இதை பாராயணம் செய்து அரங்கனின் பேரருளை பெறுவோம் நம்ம ஸ்லோகத்தை பார்க்கலாம் ஸ்ரீ பகவத் ராமானுஜ விரச்சித்தம் ஸ்ரீரங்க கத்தியம் ஜிதஜி परतत्त्वानां तत्त्वयातात्यवेदिने रामानुजाय मुनये नमो मम गरीयसे चिदचित् परतत्वानां तत्त्वयातात्यवेदिने रामानुजाय मुनये नमो मम गरीयसे स्वाधीन त्रिविद ेदम् क्लेशकर्माद्यशेषदोषात् संस्पृष्टम् स्वाभाविकाणवधिकातिशयज्ञानबल ऐश्वर्य वीर्यशक्ति आर्जव सौहार्द साम्य कारुण्यमाधुर्य गाम्भीर्य औदार्य चातुर्य धैर्य शौर्य पराक्रम सत् मसत्यसङ्कल्पकृतित्वकृतज्ञताद्यसङ्ख्येयकल्याणगुणगणौ गमहानवम् परब्रह्मभूतम् पुरुषोत्तमम् श्रीरङ्गशायिनम् अस्मत्स्वामिनम् प्रबुद्धनित्यनियाम्यनित्यदास्यैकरसात्मस्वभावोऽहम् तदेकानुभवः तदेकप्रियः परिपूर्णं भगवन्तं विशदतमानुभवेण निरन्तरमनुभूय तदनुभवजनित अनवधिकातिशयप्रीतिकारिताशेषावस्तोचित अशेषशेषतैकरतिरूपनित्यकिङ्करो भवाणि स्वात्मनित्यनियम्य नित्यदास्यैकरसात्मस्वभावानुसन्धानपूर्वकभगवद्दनवदिकातिशय स्वाम्याद्य किल गुणगणानुभवजनित अणवधिकातिशय प्रीतिकारिताशेषावस्तोचित अशेषशेषतैकरतिरूप नित्यकैङ्कर्यप्राप्त्युपायभूतभक्तितदुपाय सम्यग् ज्ञानतदुपाय समीचीनक्रिया तदनुगुणसात्विकतास्तिक्यादिसमस्तात्मगुणविहीनः दुरुत्तरानन्ततद्विपर्ययज्ञानक्रियानुगुण अनादि पापवासना महानव अन्तर्निमग्नः तिलतैलवद्दारुवह्निवद्दुर्विवेच त्रिगुणक्षणक्षरणस्वभाव अचेतनप्रकृतिव्याप्तिरूपदुरत्यय स्वप्रकाशः अनाद्यविद्यासञ्चितानन्ताशक्यविस्रंसनकर्मपाशप्रगतितः अनागतानन्तकालसमीक्षयापि अदृष्टसन्तारोपायः निखिलजन्तुजातशरण्य श्रीमन्नारायण तव चरणारविन्दयुगलं शरणमकं प्रपद्ये एवम् अवस्थितस्यापि अर्तित्वमात्रेण परमकारुणिको भगवान् स्वानुभवप्रीत्योपनीतैकान्तिकात्यन्तिकनित्यकैङ्कर्यैकरतिरूप नित्यदास्यम् दास्यतीति विश्वासपूर्वकं भगवन्तं नित्यकिङ्करतां प्रार्थये तवानुभूतिसम्भूत देहि मे कृपया न त न जाने गतिमन्यता सर्वावस्थोचिता शेषशेषतैकरतिस्तव भवेयम् पुण्डरीकाक्षत्वमेवैवम् कुरुष्व माम् एतदुच्चारणमात्रावलम्बनेन उच्यमानार्थपरमार्तनिष्टं मे मनत्वमेवाद्यैव कारय अपारकरुणाम्बुदि अनालोचितविशेषाशेषलोकशरण्य प्रणतार्तिहर आश्रितवात्सल्यैकमहोददे अणवरतविदितनिखिलभूतजातयातात्म्य सत्यकाम सत्यसङ्कल्प आपत्सक काकुस्त, श्रीमन् नारायण पुरुषोत्तम श्रीरङ्गनाथ ममनाथ नमोस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते इति श्रीभगवद्रामानुजविरचितं श्रीरङ्गगद्यं सम्पूर्णं श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओ